ନା ହଉନି ଆସୁଛି ପବନ ଯାଉଛି ହେଲେ ହଉନି ଫେରି ଯାଉଛି ପୋଜି କରିବା ପାଇଁ ଦଶୁଣି ରହିଛି ଦିଅ ଝାଡ଼ା ହଉନି ଟଙ୍କା ପୋଜି ଭାଇ ବଜେଇ ଟିକେ ପାଇଁ ବଜେଇ ଟିକେ ହଉନି ଝାଡ଼ା ନାହିଁ ଯାଉ ନାହିଁ ଆଇଲା ହବ ହଉନି ନା ହଉନି ଆସୁଛି ପବନ ଯାଉଛି ହେଲେ ହଉନି ଫେରି ଯାଉଛି କଣ କରିବି ବନ୍ଦି କରିବା ପାଇଁ ଦଶୁଣି ଭାଇ ଦିଅ ପାଟଲ ମୋ ପାଟୁଳି ମୋ ପାଟଲ आज के सुरगिया डाको फेरीबा थोड़ी जे माल मदे मिल जाई ना कोन बा माल मिलियो बोले कोन मैजिक करी ना कोन टंका कि तू अमबत मिलिबो मु एमिति व्यवस्था करछि जे टंका गणी गणी तू बेहुस होई जिवो तापर मु तते सलाई लोगी ताऊ बा एई को दबा तमते 50 वर्ष सुनी सलोनी एई थरक मते चांस जे टंका रो बंडल आनी कि मु त हाथ धरि हां तमे कोनटा गाडी मगे अब जानि हेडी दरकार नै मोरी गला करे टंका नै मो मुंडो पर छड़ी आसीबा तू खाली एई কথা কইউ কইলি না কইলি এ গাছার সামনে তা সিলভার পর কেতে কোন দেই দছুনি হেই মো হাত ধরিবা দিনটা মতে নিম কাটি খড় দেই যা এই থরক মতে চান্স যে বহনা উপরে নাচি দে তবে কোন করি মকে মু ভবা আমার জানি হেই কাই রবজা শীঘ্র কো আইলো কোন আইলো না না হবে ଆସୁଛି ପବନ ଯାଉଛି ହେଲେ ହଉନି ଝାଡ଼ା ହଉନି ଲୋ ବାଟେ ମତେ 25 ଟଙ୍କା ଦେ ଶୁଣ 25 ଟଙ୍କା ଆଣେ ପଟ ହେଲା ତମେ ଗଞ୍ଜି ଗାଡ଼ିବ ମୁଁ ତମକୁ ଟଙ୍କା ଦେବି ଦେ ଏଇ ଥରକ ଦେ ଏଇଠି ବାପା ଏବେ ଆସି ଘରେ ପହଞ୍ଚିଲେଣି ମୁଁ ଯାଉଛି ଦେଖିଲା ବାପା ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହୁଛି ବାପା सुरश्री आज घर को आश्चर्य मानी नाम मिलला बनी जानो रे चढ़ी सेती की अछि सेती की गाई चढ़ी नमस्कार ससुर सिंधु तुम्हें केतला आसिला बाबा एक संगाती पहुंची आओ तमर कलेकना तालिजी ना बंद हलानी किमिति बंद हबो गंजी मोटा लालू मते 25 ग्राम में झाड़ा नहीं को झाड़ा होली आई नो हम देखु त आई नो नहीं होली आसुची पवन जाउची हेले होली पेनी जाउची ससुर श्री धड़ी आ धड़ी तो हमें तम चढ़ी ओही देवी रे रामा फुटेई देवी तो बोमा हमें पुनी बोमा फुटेई की बोमा फुटा बे यहाँ रहे पल्लवी सहित तर बा होयो नहीं थोड़ी तुम्हें कथा के जानिलो निहाल राय घर को आस्तिला सबु कीर्ति तमर कहि जाईची बा आइ कोइ किछि कहिनी एबे मु मोबाइल मोबाइल कहि भी आउ मोबाइल बंद कर थोड़ा वीडियो कर थोड़ा वीडियो प्रतिपना नहीं 50 न 50 दिन पिए ने मात्र 50 आगे केते देई पारियो बाबा कांदी को देखि हजार के जाई पानी कुछ तो दे
କେତେ ନବା ମୋଟା ଅଙ୍କରେ ଛାଡ଼ ମାନେ ଏଇ 50,000 କେତେ ଯିବେ ନା ଯିବେନି କେତେ 50,000 5 ଟଙ୍କା ଦେବି ମୋର କଣ କରିବି ଏଇ ଦେବି ରେ ଅମା ଫୁଟେଇ ଦେବି ଏକ କାଲି ଏତେ ଦେଇପାରିବିନି କିସ୍ତି କରିଦିଅ ପ୍ରଥମ କିଛିଟା କେତେ ବାପା ନୁହନ୍ତୁ 25,000 ହଉ ହେଲା ଏଇ ମାତ୍ର 25,000 ମୋ ଜ୍ୱାଇଁ ତ ନବା 25,000 ଦବା ଏତିକି ମଗେଇଦେଲି ଘର ସାମ୍ନାର ବ୍ୟାଗ ଚକାପଟ ଦସ୍ତଖତ କର ପଟାପଟ ଯିବି ଟଙ୍କା କିଏ ଦେବିନି ଦସ୍ତଖତ କରିବିନି ଗୋମା ଲେଖେ ଯା ଅଛି ଏଇ সারা 25 টাকা নছিল 25 পূজা নমস্কার শ্বশুর শ্রী নমস্কার ইরে ছড়া গঞ্জড় চালাকি করে খেপি নেই চাঁদিগলা রে 25,000 ঘর করি ভসেই দেবো বারম্বার এমনি দেবো ঘর সামনে যাকে সেইগুলাই দেখিস ସେଇଠି ନିଚେ ଯାଇଥିବ ଯାଇ କରି ତ ମା ମରିବାକୁ ଯିବୁ ଘରେ ଯାଇଥିବ ये ससुर जाई एमती दौड़ा दौड़ी कोन होउछनी बा कोठी छी मु त कोना के बुझी पारुनी आयो जगी नो माय गई অনেক দিন ধরে कोन धरैबो ধরেলি लो मा केते बड़ी टका 25 টাকা দেবো গঞ্জি টাকা कोन मोट टका ने गंजी टाइम बा बापा उड़े बापा